अम्मा बाद फ़ौज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वल्लज़ीन यक़ूलून रब्बना अस्रिफ़ अन्ना अज़ाब जहन्नम इन्न अज़ाबहा कान गरामा इन्नहा साअत मुस्तक़र्रन व मुक़ामा वल्लज़ीन इज़ा अनफ़क़ू लम युस्रिफ़ू व लम यक़्तुरू व कान बैन ज़ालिका क़वामा वल्लज़ीन ला यदऊन मअल्लाहि इलाहन आख़र व ला यक़्तुलून अन-नफ़्स अल्लती हर्रम अल्लाहु इल्ला बिल-हक़्क़ व ला यज़नून व मन यफ़अल ज़ालिका यल्क़ा असामा युज़ाअफ़ लहुल अज़ाबु यौमल क़ियामा व यख़्लुद फ़ीहि मुहाना इल्ला मन ताब व आमन व अमिल अमलन सालिहा व उलाइका युबद्दिलुल्लाहु सय्यिआतिहिम हसनात व कान अल्लाहु गफ़ूरर रहीमा व मन ताब व अमिल सालिहन फ़इन्नहु यतूबु इलल्लाहि मताबा सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम दाइमन अबदा अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। मोहतरम अज़ीज़ दोस्तों, ये जेके आयतूं इन्हनि में अल्लाह तबारक व तआला अल्लाह जे वलियनि ऐं नेक बाननि जूं सिफ़तूं बयान कयूं आहिनि त अल्लाह जा नेक बाना कहिड़ा आहिनि, कहिड़ा वली आहिनि। उन में कुझु ॻाल्हियूं हुयूं जेके गुज़िरियल जुमे ते बयान थियूं, जिन में हिकिड़ी इहा ॻाल्हि हुई त अल्लाह जा वली उहे आहिनि जेके अल्लाह जा सचा बाना ऐं बानब करे ॾेखारीनि ऐं ॿी उन्हनि जी सिफ़त इहा हुई त हो ज़मीन ते जॾहिं हलनि था त उन्हनि में तकबर वॾाई हथ कोन्हे, आजिज़ी ऐं निबड़त हूंदी। ॿी उन्हनि जी निशानी इहा हुई त जाहिलनि सां जॾहिं उन्हनि जो वास्तो पवंदो, जाहिल जॾहिं पंहिंजूं जाहिलाना ॻाल्हियूं कंदा त हो उन्हनि सां मोह मारी कोन कंदा, उलझंदा कोन, बल्कि सलामतीअ सां पंहिंजी इज़त बचाए हलिया वेंदा। वरी उन्हनि जी हिकिड़ी निशानी इहा बयानु थियल हुई त हो आधी राति जो उथी तहज्जुद जी नमाज़ पढ़ंदा ऐं राति जो अल्लाह खे यादि कंदा, राति जो सजदनि ऐं क़याम में गुज़ारींदा। वल्लज़ीन यक़ूलून रब्बना अस्रिफ़ अन्ना अज़ाब जहन्नम, अॻियां अल्लाह जी फरमाए थो त सभु ॻाल्हियूं कंदा, अल्लाह जी बानब बि कंदा, आजिज़ी निबड़त बि कंदा, सम्झो आदीअ जो उथी रब खे सारींदा, इबादतूं बि कंदा, पर उन जे बावजूद हू अल्लाह खां डिॼंदा रहंदा। इन सभिनी ॻाल्हियुनि जे बावजूद अल्लाह खां डिॼंदा ऐं हर वक़्तु हीअं चवंदा रब्बना अस्रिफ़ अन्ना अज़ाब जहन्नम इन अज़ाबहा कान गरामा। ऐं अल्लाह इबादत करियूं पिया, सभु कुझु करियूं पिया, क़बूल तूं कजी, महिरबानी करे जहन्नम जे अज़ाब खां बचाए। माना इबादत ते वॾाई कोन कंदा, फ़ख्र कोन कंदा, पाण खे नेक कोन सम्झंदा। छा भेटाई साहब फरमाया त कत ऐं कंब अॻियां तोरींदड़ तिखा, कत अॻे सुट खे कतींदा हुआ, वञो सुट खे कते पोइ वरी हुन मां धागा ठाहे पोइ कपिड़ो ठाहींदा हुआ, हुनजो या ऊन हूंदी हुई त उनखे कुटे सटे नरम करे पोइ हुन मां घेरो ठाहे पोइ वरी हुन मां रसा ठाहींदा हुआसीं त उनखे चइबो आहे कतण। कत ऐं कंब, कंब माना डप कर, ख़ौफ़ कर, कत ऐं कंब इबादत बि कर पर अल्लाह जो ख़ौफ़ बि रख, अॻियां तोरींदड़ तिखा।
अघियो त पा न त मनन खे मोट थी यानी इबादत बि कंदा ऐं अल्लाह खे सताईंदा त रब अज़ाब खां बचाईंदा जहन्नम जे अज़ाब खां बचाईंदा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजी नियाणी अम्मा फातिमा खे चयो पंहिंजी फातिमा नियाणी खे फातिमा इन ॻाल्हि जो फ़ख्रु न कजे त मोहम्मद जी नियाणी इबादत तूं कजे तो सिफारिश आउं कंदुसि पंहिंजी नियाणी खे पिया चओ असांजो कहिड़ो हाल थी थो असांजो ॾाढो मरो हूंदो मौलवी हो उनजो नालो मौलवी ईसा वरी मुते रखूं उनजो ॻोठ असांजो जेको आहे उनमें मदरसो हूंदो हुते पढ़ाईंदो हो ख़ुदा करणु ऐं गुज़र सफ़र बकरियुनि ते हुउसि बकरियूं धाराईंदी ऐं हकीम बि हो हिकमत बि कंदो हो बकरियूं बि चारींदो हो उन मां गुज़र कंदो पढ़ाईंदो हो मुफ़्त में पोइ उनजा जेके शागिर्द मौलवी थिया पोइ वरी उन्हनि पढ़ायो पोइ उन्हनि वटि जेके मौलवी पढ़िया उन्हनि में हिकिड़ो हो मौलाना नूर मोहम्मद साहिब सुजावरा मौलाना नूर मोहम्मद साहिब शागिर्द हो मौलाना मोहम्मद याकूब जो मौलाना मोहम्मद याकूब शागिर्द हो असांजे ॾाॾे ऐं मौलाना नूर मोहम्मद साहिब सुजावरा वारा इहे वरी उस्ताद हुआ साईं अब्दुल गफूर कसमी जा वो असांजो चाचो मौली हबीबुल्लाह समूह वफ़ात करे बुज़ुर्ग माण्हू मौलाना अहमद अली लाहौरी वटि पढ़ियो मुंहिंजो इस्तिखारा जो माहिर हूंदो बुज़ुर्ग माण्हू उन ॿुधायो त असांखे चवंदो बापा खे माना अव्हांजे ॾाॾे खे सो मूं ख़्वाब में ॾिठो पोइ वरी ख़्वाब में मूं ॾिठो त हिकिड़ो कार्टून खणी आयो उहो चांवरनि सां भरियलु ऐं चांवर तमामु सुठा सफ़ेद चांवर एतिरो थोरो कार्टून जेको सो खणी आयो तॾहिं मूं वरी पुछियो मुंहिंजो बाबा हे चांवर खणी आई हे त थोरा आहिनि एतिरा चांवर खणी आई ख़ैर आहे त ॾाढा माण्हू वरंदी ॾिनी त अब्बा बनी मूं इलाही कई पर ॿारो थियो हिकिड़ो बनी मूं इलाही कई हुई ॿारो थियो हा मन खां नेकी वणी वञेसि इन रासात मुस्तक़र व मुक़ामा जहन्नम ॾाढी बड़ी जाइ रहण जे हिसाब सां जहन्नम बड़ी शइ इन करे अल्लाह जा नेक बाना हर वक़्तु जहन्नम खां पनाह घुरनि पाण में वेठा आहियूं ये दुनिया की बाहि जेका भरे जिते पाण मानीदा पचायूं इन में भला आमिर विझी ॾिसजां बर्दाश्त कंदो पियो भला चुल्ह मंझां को टांको खणी हथ ते रखी ॾिसो भला इहे दुनिया जी बाहि खां
जहन्नम की बाहि 70 हिस्सा वधीक तेज आहे। 70 हिस्सा वधीक तेज आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जहन्नम में जान जेकॾहिं टांडो खणी उनके 7 समुंडनि में जा पुसाए थधो करे जबल के मथा रखो तो जबल के चीरे डर करे हलियो वेंदो वञी जहन्नम में। एॾी उन में तेज़ी आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जिब्राइल अलैहिस्सलाम आया तो रसूलुल्लाह ने फरमाया था जिब्राइल जहन्नम जो कुछ गालियों मुझे बुला। जिब्राइल अलैहिस्सलाम जब जहन्नम जो जिक्र शुरू किया वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोई पिया। वो पान फरमाए जिब्राइल बस कर मुंह में हाणे बर्दाश्त करण जो मां बर्दाश्त न थो करे सघां। इमाम गज़ाली रहमतुल्लाह अलैह के ज़माने में हिकिड़ो अल्लाह जो बुज़ुर्ग शहर खां ॿाहिरि कखनि जी भूंगी ठाहे उन में वेठो हूंदो इबादत पियो कंदो। शहर जो माहौल ख़राब आहे। केरु वञे बाबा पंहिंजो मोह पंहिंजो मौत। बादशाह जी धीअ निकिती घुमण वाक करण। साईं रस्तनि ते घुमंदे फिरंदे वाक जो कयूं पिए त ओचितो अची मींहुं बरसात जो पई त छोकिरी अची पुसी। हाणे केॾां वञे ॿी जॻह हुई कोन। तो कखन वाली झोपड़ी जेका बुजुर्ग जी हुई न उन में गड़ी वई। उन में गड़ी वई। हाणे हिकिड़ो बुजुर्ग ॿी उहा छोकिरी साॻियो बादशाह जी थी। शैतान ॾिठो अहिड़ो त वध पियो आहे तो बुजुर्ग खे फिरी आयो। मींहुं पियो पए माण्हू छेड़ू सभु घरनि में काबू थी रहिया। निकिरंदो हुई केरु कोन। छोकरी पानी हली आई। हाणे भी देर जागी आहे। अची न बुजुर्ग के फेरा विधई अची वट विधई तो बुजुर्ग के अॻियां मेण बत्ती पई ॿरी। अॻे बत्तियूं ॿारींदा हुआ त हेॾियूं वॾियूं वटियूं हूंदियूं हुयूं उन में तेल विझी पोइ उन में वट हथ जी ठाहे पोइ ॿारींदा उहा बि ॿरी। पोइ बुजुर्ग पंहिंजे दिल खे चयो त हाणे ॻाल्हि ॿुध हीअ बाहि पई ॿरे आहे बि नंढड़ी इन में आङुर विझां त इहा बाहि बर्दाश्त करे वियसि त पोइ अॻियां बि ॾींदासीं मौत। जे इहा नथी बर्दाश्त थिए त पोइ जहन्नम जी बाहि कीअं बर्दाश्त थींदी। जो आङुर विधई टांडे में बाहि त सड़ियो त वरी कढे वरी मट करे वही वरी शैतान जी पैरनि कई औबता सुबता वट वरी आङुर विधई। 3 दफ़ा आङुर विधई। आङुर कारी थी वई सड़ी। तेसी बादशाह जी धीअ देर कयो पुलिस पकड़ी वई। हेॾां होॾां वठ वठां ॻोल्हा जे अचनि त भूंगी में वेठी आहे। छोकरी के तो पुलिस वठी गई सलामती सां बादशाह जे हवाले कयूं पर पोइ त तव्हांखे ख़बर आहे त शहर जो माहौल फितरती माण्हू त हूंदा आहिनि न ॻाल्हि खे वधाइण वारा सम्झो नोड़ी में नांग ठाहिण वारा त हलनि पिया न बाबा। वठी जो उन्होंने इहो कयो भाई बुजुर्ग वाड़े विया हरू भरू अची मत छॾी अथव छाजो बुजुर्ग बादशाह जे धीअ खे विहारियो वेठो हिन फलाणो हिन थी वियो हूअं थी वियो ॻाल्हियूं मथे खणी आहे। बादशाह ताईं ये गालियूं पहुतियूं बादशाह खे कावड़ अची वई। चवण मुर्गो इन खिल ऐं ख्वारीअ खां
सुठो आहे त बुजुर्ग खे फांसी ॾियारे छॾियऊं। वञो चोगोल तो खत्म थी, हवा उनका बराबर गलती थी, बादशाह उनके मारा ही। पुलिस एक चीज ने गिरफ्तार करे। अब वो बुजुर्ग बंद जी आयो, बादशाह आर्डर करे तो उनके फांसी दे, दर न करे। हान उनके वचे वजन फांसी दे। तेज वाला बादशाह जे दिए चयो तो बाबा मुखे इन्हीं हमरा सां मिलायो है कि आऊं उनका गाल पुछंदुसि। ठीक है। हाने मानू भी बीठा आहिनि, बादशाह भी बीठो आहे, छोकरी आई, बुजुर्ग जी ॻाल्हि ॿुध, भूंगी में पाण वेठा हली, तेॾी महिल तूं ज़रे ज़रे बाहि में आङुर पे विधी इहो छा? चई इहो मसइलो इहो हो त मींहुं पियो, तूं मुंहिंजी भूंगी में अंदरि ॻड़ी आई, शैतान मूंखे बरगलायो बुराई जे लाइ, पोइ मुंहिंजी नफ़्स खे मुतमिन करण लाइ पोइ आङुर विधी पे बाहि में, पोइ नफ़्स खे पे सम्झायमि त तोखां हीअ बाहि नथी बर्दाश्त थिए त जहन्नम जी कीअं थींदी। इन करे पंहिंजे नफ़्स खे पे सज़ा ॾिनी पे हुनखे सम्झायमि, इन करे बार बार आङुर पे विधुमि। बादशाह जो ॻाल्हि ॿुधी थी वञ, मूं त वॾो नाम किथे कयो, अहिड़ो माण्हू जे पंहिंजी आङुर साड़े छॾी पर मुंहिंजी नियाणी जी इज़त जो नालो कोन वरितई। उन ई महफ़िल में बादशाह ऐलान कयो त बाबा मुंहिंजे धीअ जो निकाह ऐं इन बुज़ुर्ग सां